अस्सलाम वालेकुम दोस्तों, आज हम आपको मोटरसाइकिल का टाइमिंग चेन तब्दील करने का तरीका बताएंगे। चलो अब वीडियो स्टार्ट करते हैं। नाल बोल लग के दसना नहीं बोली लो जी। ये 100 गाड़ी है जी, इसकी टाइमिंग चैन बदली जा रही है आपके सामने। ये असगर नाज ऑटो सराज अड्डा पे दुकान है। यारी काम होता है यहाँ, अच्छा काम। ये हमारे उस्ताद काम खुद कर रहे हैं। वैल कुछ है दूसरी तो नहीं होंगे 70 ਦੇ वाहवा होंगे कवैल चार ही दो ही स्टार्टिंग ते स्टॉप कर लो नहीं चल रहा जिधर हथियार जा रहे हैं उधर उधर बना लो। लिया आसा छड़ दे यार, वीडियो बना नहीं पा। उधर हो परली साइड ते हो ना डिक्की कस। पहला नहीं विच हैगा वो ਜਿਹੜਾ ਵਿੱਚ ਤੂੰ ਪਾਇਆ चावल ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਹੋਏਗੀ ਥਰਥਰਾਟ। ਸਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਹਰ ਚੀਜ਼ ਬੈਲੈਂਸ ਤੇ ਆ ਗਈ। ਬਾਕੀ ਇਹਦੇ ਨਾ ਤੁਹਾਡੀ ਗੱਡੀ ਤੇਲ ਚੰਗਾ ਦੱਸੋ ਕਿਹੜਾ ਪਾਉਣਾ। ਤੇਲ ਜਿਹੜਾ ਕਹਿੰਦੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਸਾਰੇ ਹੈਗੇ ਨੇ ਤੇਲ, ਉਹ ਹੈਵਲਿਨ ਪਾਓ ਕਸ ਕੇ ਤੇ ਨਹੀਂ ਆ ਲੀਟਰ ਪਾਣਾ ਲੀਟਰ ਪਾਣਾ ਚੰਗਾ ਲੀਟਰ ਹੈਵਲਿਨ ਪਾਓ। ਤੇਲ ਚੰਗੇ ਨੇ ਸਾਡੇ ਚੰਗੇ ਤੋਂ ਮੁਰਾਦ ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਚੰਗਾ ਕਹਿੰਦੇ ਜਿਹੜਾ 1 ਨੰਬਰ ਹੁੰਦਾ। ਤੇਲ ਕੱਢ ਯਾਰ ਤੇਲ ਪਹਿਲਾਂ ਉਹ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਮਾਰ ਵਿੱਚ ਕੱਢ ਲਓ ਤੇਲ, ਫਿਰ ਬਾਅਦ ਚ ਬਲੋਰ ਮਾਰਿਓ, ਪਲੇਟ ਲਾ ਦੋ ਉਥੋਂ ਦੇ ਛੱਲੇ ਤੇ ਸੀਲ ਦੇ ਮੈਗਨੇਟ ਸੀਲ ਦੇ ਛੱਲੇ ਦੇ ਨੇ ਬਣਦੇ
अच्छा फटाफट दे दे फटाफट वीडियो बनाਉਂਦੇ ਹੀ ਆ लंबी हो जाती है फिर ਆ ਹੀ ਉਰੇ ਪਈ ਦੀ ਮੇਰੇ लंबी वीडियो भी यूट्यूब एक्सेप्ट नहीं करता ਘੰਟੇ ਘੰਟੇ ਦੇ ਚੱਲ ਜਾਂਦੇ ਇਹਨੂੰ ਕੱਟ ਵੱਟ ਕਰਨਾ ਨਾ ਇਹ ਸਫਾਈ ਕਰਨੀ ना है ਫੁੱਲਾਂ ਵਾਲੀ ਤੂੰ ਵੀ ਸਹੀ ਬੋਲਿਆ ਨਾ ਵਿੱਚ ਫੁੱਲਾਂ ਵਾਲੀ ਜਿਹੜੀ ਚੜ੍ਹੀ ਆ ਤੇ ਫੁੱਲ ਵਿਖਾਉਂਦੇ ਆ ਉਹ ਨਹੀਂ ਉਹ ਵੀ ਨਹੀਂ ਬਗੈਰ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹਦੇ ਤੋਂ ਮਾਈਕ ਤੋਂ ਨਹੀਂ ਸਹੀ ਗੱਲ ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਦੇਖ ਫੇਸਬੁੱਕ ਵੇਖਣ ਤੇ ਆ ਹੁਣ ਹਾਂ ਬਾਈ ਜੀ अरे मत मारे हाथ में ਇਹ ਸਿਸਟਮ ਬਣਾ ਲਿਆ ਬਾਹਰ मार लो मार गार निकल रही गोली दे छोड़ा कहिए जल्दी कर छोटा राड़ दे यार ਐਕਟਿੰਗ ਕਰ ਲਓ ਨਾ ਘਰ ਦੀ ਵੀਡੀਓ वो हो जाएगा एडिट एडिट वास्ते क्या बने मैंने यार माइक से आ गया मज़ा आता नवी काम करना रात पूरी लगते
ਸਾਰੀ ਨਹੀਂ ਬਦਲੀ ये पंप की है ना सही है वैसे ਅਸਲ ਹੁੰਦਾ ਤੇਲ ਹੀ ਤਾਂ ਪਾਉਣ ਲੱਗੇ ठीक हो कौन सा मॉडल हो अच्छा किसे की मिली तो मारा के कोई बात करवाए निकाल हम बैठे हुए हैं मैं बात करवाए मेरे निकाल कौन तो चली आप तो चला बैठो तेरा आ गया जी बहुत सही है चलो आप आ गए और देखो अपना रिश्तेदार में हाँ ये तो बड़ी गाड़ी बिल्कुल घर है यार हैं दसो आवाज सही होगी मैं उन दसो बड़ी गई ना ये चालू चलता है बड़ी गई ना तो हाँ ਆਓ ਜੀ ਉਹ ਜੀ ਕੰਮ ਮੁਕੰਮਲ ਹੋ ਗਿਆ ਬੜੀ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਸੀ ਪਹਿਲੇ लगाना अल्लाह ने ਤੇ ਹੁਣ ਬਿਲਕੁਲ ਆਵਾਜ਼ ਖਤਮ ਹੋ ਗਈ ਟਾਈਮਿੰਗ ਚੈਂਕ ਨਵਾਂ ਪਿਆ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ ਸੋਹਣਾ ਕੰਮ ਹੋ ਗਿਆ अच्छा दुकान पे जो ਠੀਕ ਹੈ ਜੀ जाने परसों की दुकान पर ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ 'ਚ ਫੇਰ ਮੁਲਾਕਾਤ ਹੋਏਗੀ ਅੱਲਾਹ ਹਾਫਿਜ਼ कर दो बस